दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और इन्ना एन निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू जे निम्है चेरो मंजा इंटर गही परीक्षा या मल्टीपल चॉइस क्वेश्चन जे मेंजकी रहचा MCQ मेन्ता, अदिन एन इन्ना सॉल्व ननर की तेंगोन हाँ, नीम एंगन बाचकर रहचकर आगे ना हाँ। तो एरके एन बआ बेद्दोन का नीम जे परीक्षा टूड़र की बरचकर नीम मेन्ता नू जरूर टिक लगाबाचकर रहचकर हन। तो मेन्ता नीम जुमा बाके हाँ, एरा एन ऑप्शन मल बओन, ऑप्शन बओन होले ढेर घड़ी लग्गो कालो, एंगा गे हूँ बेड़ा मल्ला हाँ। तो एन मानी उत्तारन तेंगोन चिओन, सही उत्तर को मैं बता दूंगी, आप लोग मिला लीजिएगा, ठीक है। तो एरा पहला सवाल रहचा का पिंजका इवंदा गोटंग मनी, तो पिंजका पंचे गोटंग मनी, पहला ऑप्शन सही मनो हाँ, याद ननके। एरा, दूसरा सवाल रई, नामे पिंजका गही नमूद एकदा तली, तो ऑप्शन नंबर पहला अड़िया खोसरा हाँ। और तीसरा क्वेश्चन रई, गहरा पिंजका गही नमूद एका बक तली, तो ऑप्शन नंबर दूसरा यानी कि परता। और चौथा क्वेश्चन रई का मनगुन पिंजका गही नमूद एका बक तली, तो ऑप्शन नंबर 14, सॉरी, ऑप्शन नंबर 4, कीड़ा हाँ। पांचवा क्वेश्चन रई, गोट पिंजका गही नमूद एका बक तली, तो पहला ऑप्शन पेट हाँ। और छठा क्वेश्चन रई का दरब पिंजका गही नमूद एकदा बक तली, तो इदी गही ऑप्शन नंबर 4 अम्म मनो कालो हाँ। एरा सातवाँ क्वेश्चन रई, एका बक बऊ आलर गे बारई अदिन एन्देर बअनर, तो ऑप्शन नंबर 3 बऊ उइजी पिंजका। इदी गही मानी उतारा मनो हाँ। आठवाँ नंबर क्वेश्चन रई का एन अरा एम एका उइजी पिंजका तली, तो ऑप्शन नंबर 4 बऊ उइजी पिंजका। और नौवाँ क्वेश्चन रई का नीकईम अरा एकअम बक एका उइजी पिंजका तली, तो ऑप्शन नंबर पहला जेतअम उइजी पिंजका। और क्वेश्चन नंबर 10 रई का एन्देर अरा एकदा बक एका उइजी पिंजका तली, तो ऑप्शन नंबर 2 मेन्ता उइजी पिंजका। क्वेश्चन नंबर 11, कोहा बक गही बिड़दो बक एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर पहला सन्नी। और क्वेश्चन नंबर 12, खड़खा बक गही बिड़दो बक एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर 4 तीनना। क्वेश्चन नंबर 13, दव बक गही बिड़दो बक एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर 3 मलदव। क्वेश्चन नंबर 14, मेच्छा बक गही बिड़दो बक एन्देर मनी, ऑप्शन नंबर पहला पुड्डा। क्वेश्चन नंबर 15, कीरना बक गही बिड़दो बक एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर 2 ओरना। क्वेश्चन नंबर 16, पच्चा बक गही बिड़दो बक एन्देर मनी, ऑप्शन नंबर 3 पुना। क्वेश्चन नंबर 17, उजगो बक गही बिड़दो एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर पहला टेढ़ो। 18 क्वेश्चन, नेब्बा बक गही बिड़दो बक एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर चौथा ओत्था। क्वेश्चन नंबर 19, डेब्बा बक गही बिड़दो बक एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर 4 तीना। 20 नंबर क्वेश्चन, पंडरू बक गही बिड़दो बक एन्देर मनी, तो ऑप्शन नंबर पहला मोखारो। क्वेश्चन नंबर 21, फिटिंग ता पूंप टीपन टूड़ुस गही एन्देर नामे तली, तो ऑप्शन नंबर पहला बिगलाल उराँव। क्वेश्चन नंबर 22, पैरी टीपन टूड़ुस गही एन्देर नामे तली, तो इदी गही ऑप्शन नंबर 4 मिंज झरिया, डॉक्टर निर्मल मिंज झरिया, ऑप्शन नंबर 4 हाँ। क्वेश्चन 23, चीखना टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे तली, तो ईद हूँ हिके यानी कि डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन नंबर पहला। क्वेश्चन नंबर 24, कुक लेखो मनी टीपन टूड़ुस गही एन्देर नामे, तो इसन जे रई ऑप्शन नंबर 3, पी लकड़ा, प्रोफेसर पी लकड़ा, ईस गही पूरा नामे हिके प्रोफेसर पीयूष लकड़ा। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 25, नेदन टीप नू टूड़ुस गही एन्देर नामे तली, तो ऑप्शन नंबर पहला मनोहरी तिर्की। और क्वेश्चन नंबर 26, सस्ती खिपऊ सिको टीपन ने टूड़की रई, तो इदी गही हूँ ऑप्शन नंबर पहला मनोहरी तिर्की मनो हाँ। और क्वेश्चन नंबर 27, लूट लिखचका रई, मुन्दा इसन जे मनो आद लूर गही महबा टीपन ने टूड़की रई, तो ऑप्शन नंबर 2 बिरेंद्र उराँव। क्वेश्चन नंबर 28, दुलो टीपन ने टूड़की रई? तो ऑप्शन नंबर 3, प्रोफेसर नारायण भगत। क्वेश्चन नंबर 29, जहड़ी आल टीपन ने टूड़की रई? तो ऑप्शन नंबर 4, प्रोफेसर नारायण भगत। और क्वेश्चन नंबर 30, बंडा चिगालो टीपन ने टूड़की रई? तो इदी गही ऑप्शन 1, पहला मनो, हाँ, रे ए ग्रिगनाट। एन ईस गही पूरा नाम नन्ना वीडियो नू तेंगोन, हाँ। क्वेश्चन नंबर 31, अड़खा बअना गही मने एन्देर मनी? तो ऑप्शन नंबर 2, मंडी ओन्ना। क्वेश्चन नंबर 32, टेढ़ो डहरे एकना गही एन्देर मने मनी? तो इदी गही ऑप्शन मनो कालो, ऑप्शन नंबर 4, मलदव नलख नन्ना। क्वेश्चन नंबर 33, चिच्च लगा बअना गही एन्देर मने मनी? तो इदी गही पहला ऑप्शन मनो कालो, इन्द्रिइम नना गे चुगलअना, हाँ। और क्वेश्चन नंबर 34, जिया चोअना गही मने एन्देर मनी? तो ऑप्शन नंबर 2, हैकट मन्ना। और क्वेश्चन नंबर 35, जिया पीहिरना गही एन्देर मने मनी? तो ऑप्शन नंबर पहला, कचकचरना, कचकचरना, यानी कि परेशान होना, हाँ। क्वेश्चन नंबर 36, कट्टू बक गही संगी बक तेंगा। तो ऑप्शन नंबर 2, तवा। क्वेश्चन नंबर 37, कुक्को बक गही संगी बक तेंगा। तो ऑप्शन नंबर 3, कुकोय। क्वेश्चन नंबर 38, खुटा बक गही संगी बक तेंगा। तो खुटा बक गही संगी बक पटा मनी। तो ऑप्शन नंबर पहला। एरा, खई बक गही संगी बक तेंगा। तो ऑप्शन नंबर 4, खेड़ो। और क्वेश्चन नंबर 40, खद्द बक गही संगी बक तेंगा। तो ऑप्शन नंबर पहला, खर्रा। एन घोखदन का निमा गे वीडियो दव लंगिया हअन और नीम तंगआ तंगआ मेन्ता गही उत्तारन जुमा बाचकर हअन। और जुमा बाचकर तो एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके का एंग्है इवंदा इवंदा, मतलब होरमर तेंगके का एंग्है इवंदा नंबर बरचा, एंग्है इवंदा नंबर बरचा, काहे कि एन हूँ निम्है ती उम्मीद ननर की उक्कर रअदन का नीम एंग्है वीडियोन ईरकर और तंगआ मेन्ता जुमा बाचकर और इवंदा नीम चिहुट ननर की टूड़कर अदिन एन हूँ अख़ा बेद्दन, काहे कि एन हूँ निमन बचतादन तो एंगा गे हूँ असरा लग्गी का नीम दव लेकन बचदर हअन और दव लेकन बुझुरकर हअन। और एकअम मेन्ता नू कंफ्यूजन रअदर तो अन्नु हूँ कमेंट ननर की जरूर तेंगके और एंग्है वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और चैनल नू नीकिम पुना रअदर तो सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे, होरमरिन दव माख़ा।